ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज रायपुर म होए समीक्षा बइठका म मुख्यमंत्री ह किहिन हे के कोरोना के सेती प्रदेश म आर्थिक गतिविधि ऊपर कोनो प्रकार के रोक नइ लगाए जाही। कोविड-19 के ओमिक्रॉन वेरिएंट ह अब छत्तीसगढ़ म घलो अपन पैर पसार चुके हे। आज बिलासपुर जिला म एकर ले संक्रमित एक झिन मरीज के पुष्टि होए हे। अउ कोरोना वायरस के नवा वेरिएंट के संक्रमण ल देखत रायपुर नगर निगम क्षेत्र म धारा 144 लागू रही। जिला के स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ स्विमिंग पूल ह अवइया आदेश तक बंद रही। कोरिया, जांजगीर चांपा समेत कुछु आने जिला म कलेक्टर मन ह प्रतिबंधात्मक आदेश जारी कर दे हें। एकर तहत रायपुर नगर निगम क्षेत्र म धारा 144 लागू रही। ए बेरा धरना प्रदर्शन, रैली अउ सार्वजनिक कार्यक्रम आयोजित नइ करे जा सकही। उहें, नाइट कर्फ्यू रतिहा 9 बजे ले बिहिनिया 6 बजे तक लागू रही। कोरोना नियम के पालन करत सब्जी मंडी म लोडिंग, अनलोडिंग, थोक व्यापार करे के अनुमति होही। होटल, ढाबा, बेकरी दुकान जइसे जम्मो खाद्य सामग्री के दुकान ह 11 बजे तक संचालित होही। नगरीय क्षेत्र के बाहिर रतिहा 11 बजे के बाद घलो ए सब्बो प्रतिष्ठान ह चालू रही। एकर अलावा बिहाव म 100 झिन मनखे अउ अंत्येष्टि या फिर दसगात्र कार्यक्रम म 50 लोगन मन शामिल हो सकत हे अउ प्रशासन ले अनुमति लेना जरूरी होही। जिला के स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ स्विमिंग पूल ल अवइया आदेश तक बंद कर दे गे हे। संगे संग सिनेमाघर, mall, gym, restaurant, marriage hall ल एक तिहाई क्षमता के संग संचालित होही। रेलवे स्टेशन, बस स्टैंड अउ एयरपोर्ट म 72 घंटा के भीतरी के आरटीपीसीआर के निगेटिव रिपोर्ट दिखाना जरूरी होही। मनखे मन के सुविधा बर जिला स्तर म कंट्रोल रूम बनाए जात हे। एकर अलावा नियम के अनदेखी करइया मनखे या फिर प्रतिष्ठान के खिलाफ कड़ा कार्रवाई करे बर घलो किहिन हे। इही बीच कृषि मंत्री रविंद्र चौबे ह कहिन हे कि प्रदेश म फिलहाल लॉकडाउन करे के स्थिति नइ हे, फेर सबो ला कोरोना के दिशा निर्देश के पालन करना जरूरी होही। इही बीच आज रईपुर म जिला कलेक्टर सौरभ कुमार ह छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स के पदाधिकारी मन संग बइठका करिन। ए बेरा ओमन ह कहिन हे कि कोरोना के रोकथाम बर जिला प्रशासन डहार ले जउन प्रतिबंध लगाए गे हे, ओकर पालन करना जरूरी होही। कोविड-19 के ओमिक्रॉन वेरिएंट ह अब छत्तीसगढ़ म घलो अपन पैर पसार चुके हे। आज बिलासपुर जिला म एकर ले संक्रमित एक झिन मरीज के पुष्टि होए हे। स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन बताइन हे कि संयुक्त अरब अमीरात ले लहुटे एक झिन 52 बछर मनखे के कोरोना ले पीड़ित होए के बाद ओकर सैंपल जीनोम सीक्वेंसिंग जांच बर भुवनेश्वर भेजे गे रिहिस हे। स्वास्थ्य विभाग ल आज मिले रिपोर्ट म ओ सैंपल के ओमिक्रॉन वेरिएंट पॉजिटिव होए के पुष्टि होए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या ह तेजी ले बाढ़त जात हे अउ 1000 के संख्या ल घलो एहा पार कर चुके हे। काली जारी होए आंकड़ा के अनुसार 1059 झिन कोरोना मरीज मन के पहिचान होए हे। एकर ले पहिली 700 मरीज मन कोरोना संक्रमित पाए गे रिहिन। उहें, प्रदेश के पॉजिटिविटी दर ह अब बाढ़ के 2.97 प्रतिशत म पहुंच गे हे। प्रदेश ह काली कोरोना के 1059 ठिन नवा मामला आगू आइस। काली रायपुर जिला म सबले जादा 343 मरीज मन मिले हे। उहें, बिलासपुर म 159, रायगढ़ जिला म 141 अउ दुरूग जिला म 89 झिन मरीज मिले हे। अभी के बेरा म 2977 मरीज मन के प्रदेश के आने-आने अस्पताल या फिर होम आइसोलेशन म इलाज चलत हे। काली कोरोना संक्रमण ले तीन झिन लोगन मन के मउत होगे। इही बीच कोरिया जिला के स्वामी आत्मानंद अंग्रेजी स्कूल के एक झिन प्राचार्य, दू झिन शिक्षक अउ 37 झिन लइका समेत 40 झिन मनखे ह कोरोना संक्रमित होगे हे। उहें, राजनांदगांव मेडिकल कॉलेज अस्पताल म 14 झिन डॉक्टर ह कोरोना ले संक्रमित होगे अउ शासकीय जिला अस्पताल बसंतपुर म दू झिन मनखे मन ह कोरोना ले संक्रमित होगे हे। ओती दुरूग जिला म बीएसपी के एक जीएम अउ एजीएम समेत जिला के 90 झिन संक्रमित मरीज इहां पाए गे हे। नवा रायपुर म सीमा सुरक्षा बल, बीएसएफ के छह झिन जवान कोरोना ले संक्रमित होगे हे। प्रदेश म 3 करोड़ 17 लाख 80 हजार ले जादा कोरोना रोधी टीका लगाए जा चुके हे। एमा ले 18 बछर ले जादा के 97 प्रतिशत आबादी ला कोरोना के टीका के पहली डोज अउ 63 प्रतिशत आबादी ला दुनों डोज लगाए जा चुके हे। उहें, 15 ले 18 बछर के लइका मन के टीकाकरण 3 जनवरी ले शुरू होगे हे। प्रदेश म 2 दिन के भीतरी 3,36,000 ले जादा किशोर मन ला टीका लगाए गीस हे। ए तरीका ले प्रदेश म लगभग 20 प्रतिशत लइका मन के टीकाकरण हो चुके हे। मुंगेली म 56 प्रतिशत, धमतरी म 50 प्रतिशत अउ कोंडागांव म 43 प्रतिशत टीका लगाए गे हे। एकर संगे संग राजनांदगांव जिला म 15 ले 18 बछर वाले करीबन 16,000 लइका मन ला टीका लगाए गे हे। जिला कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह सबो अभिभावक मन ले अनुरोध करिन हे कि ओमन ह तुरते लइका मन के सुरक्षा बर कोरोना के टीका जरूर लगवावंय। प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ला चिट्ठी लिख के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के जांच बर जीनोम सीक्वेंसिंग के सुविधा शुरू कराए जाए के मांग करिन हे। श्री सिंहदेव ह चिट्ठी म लिखे हे कि छत्तीसगढ़ म कोरोना के नवा वेरिएंट के पता लगाए के सुविधा नइ हे। इहां सैंपल ला ओडिशा के भुवनेश्वर म भेज के रिपोर्ट ला मंगाए पड़थे। अइसन म अब्बड़ बेर लग जथे अउ मरीज मन के इलाज घलो तुरते शुरू नइ हो पाए। एखरे सेतिर रायपुर एम्स म जीनोम सीक्वेंसिंग जांच के सुविधा जल्दी शुरू करे जाए के मांग करिन। ओमन ह केंद्रीय मंत्री ले अनुरोध करिन हे कि प्रदेश के सबो मेडिकल कॉलेज म घलो जीनोम सीक्वेंसिंग जांच के सुविधा शुरू करे जाए। दुरूग के रिसाली नगर निगम म कांग्रेस के शशि सिन्हा महापौर अउ केशव बंछौर ह सभापति निर्वाचित होइन हे। आज होए मतदान म शशि सिन्हा ह भाजपा के रमा साहू ला 18 ठिन वोट ले हरा दीन हे। मतदान म शशि सिन्हा ला 27 अउ रमा साहू ला नौ ठिन वोट मिलिस। अइसने सभापति के अगर गोठबात करन, त ए पद बर घलो चुनई होइस, जेमा भाजपा के प्रत्याशी धर्मेंद्र भगत ह 14 ठिन मत ले हार गिस हे। एती राजनांदगांव के अगर गोठबात करन, त जिला के खैरागढ़ पालिका म कांग्रेस के शैलेंद्र वर्मा अध्यक्ष अउ रजाक खान ह उपाध्यक्ष पद पर निर्वाचित होइन हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म हवा के दिशा ह बदल के दक्षिण पूर्व कोति हो गे हे। एखरे सेती नमी के संगे संग गरम हवा आवत हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार काली मौसम के शुष्क रहे के संभावना घलो जताए गे हे। उहें, एक दो ठिन आने-आने जगह म जादा तापमान के संगे संग कमती तापमान ह घलो बाढ़ सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज रायपुर म होए समीक्षा बैठका म मुख्यमंत्री ह किहिन हे कि कोरोना के सेती प्रदेश म आर्थिक गतिविधि ऊपर कोनो प्रकार के रोक नइ लगाए जाही। कोविड-19 के ओमिक्रॉन वेरिएंट ह अब छत्तीसगढ़ म घलो अपन पैर पसार चुके हे। आज बिलासपुर जिला म एकर ले संक्रमित एक झिन मरीज के पुष्टि होए हे। अउ कोरोना वायरस के नवा वेरिएंट के संक्रमण ल देखत रायपुर नगर निगम क्षेत्र म धारा 144 लागू रही। जिला के स्कूल, आंगनबाड़ी केंद्र अउ स्विमिंग पूल ह अवइया आदेश तक बंद रही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।